बेटी। ओकर खर्चा देना, ओकर मूर्छा देना, ओकर कितना हल्ला। बेटी, ओकर घर भीतरी जाबो, खींच के निकालबो, दूधा पर लगाबो, तोर बाबूजी ला आन दे। हाँ माँ। ये दे भाई, ये आज मोरे भर का बने ही तारे। ये दे डाले आथे गजकुंदरू। हाँ, ले गजकुंदरू। अरे बड़े कुंदरू। का करबे? हमर का खेत फेरा के जो हथी। खेत डहा जाबे, गरवा परसने। घर में आबे, त हमर डोकरी परसने। चल दादा, कहाँ चले घर? चल। कैसे चुप्पे में का दे? तबे फटफट, फटफट चिल्ला के। अच्छा, हमर का सियान आथे के चुप्पे में का दे? कहो? ए, एती आ। काबर चिल्लात रहे मोला? काबर चिल्लात रहे कथा? मोर कहीं में कापी पत्ती पड़े हे। गया के गोला घुमा, अच्छा, गाली गाली की जा बे। नहीं हे ठिकाना रे। ये का धंधा? संगीता? हाँ? ये का धंधा हे का थोड़ी? का धंधा हे? तुम चला चला मस्का था। त का बताओ? ते हा हमेशा मोला रूप से देखता डोकरा। तोर में चल उखान दूं मैं धर के। अउ जगा लूं। अउ जगा। चले ना, ना, लइका आगे। लइका आगे? लइका आगे। लइका आगे? का? लइका आगे? हैं? वो लइका आगे? लइका आगे? जय भगवान, बुढ़ापा में फेर किला हे। वो दू दू ठो लइका। जाता है। ओए। एक करता मैं, फटाका बजा। ये, जा साड़ू, जा, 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 जा। फटाका मत लाबे, फोटाका लाबे, फोटाका। आता बाबू, वो लइका आगे। हाँ? एक दादा से वो लइका, चलना चाहिए। हे भगवान, तो किला हे। रामा, अउ सुंदर लगा के मोर आते ही कर घा दू झन लइका गे कहाँ से? ओ लइका नोनी हरे ते बाबू हरे तेला बता देती ते अच्छा होती कहाँ से? सब झन लाती लाड़ू बटा गे बस्ती, एके झन बाँचे हस कहाँ से? हाँ, चला परसाद पंचाबी लव ले ले। ओ मार खुरच, मार खुरच खुरच के नाचत हे। एकर लइका अउ कइसन होही जी? दादा अड़िक, त लइका अड़िक। हाँ, वो गोंदली प्याज अड़िक रही। तेरे का चलना चाहिए, एक नजर देख घुमा लेकर दादा, बड़ दिमाग हे, दू दू लइका। अच्छा, सफेद कपड़ा धरहूँ, त हाथ दे के मोती, तेरे मैला कपड़ा धरहूँ। अच्छे धरे धरहूँ, चिपोट के। मैं तो लइका एकर थैली में घलो का दे, का करथों? ऐसे धरे धरे चलना चाहिए। बाबू आथे के चिल्लाथे। ओहो, लो, लो, लो। ओ, वाह। जुलान हुआ बोले चले। आई, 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 आई। ते कैसे कर भासो? काय? देखथों। काला? हे? चले वो बोले चल में पहु। तोला कहीं नहीं जाके। भोकवा का करती। अपन लइका 10 लइका बाप बनही तले अपन बनाने चुनी। का वो संगीता बेटी आगे कि तो नहीं के हो? आ वो लइका आगे। त ते का समझे गुड़गुड़ा? सब खिसिर मिसिर हो गए। तेरे में लइका आगे का? अब नाचा थोड़ा बाहर। बाचा! ओए! वो फटाका ला बिकट। ओ, मैं सुन डरे, जाना तो फटाका पोक दी। पोकरा के, दिक्कत नहीं है, पोकरा के। संगीता, हाँ। माँ, तोर बाबूजी आगे बेटी, संगीता। बाबूजी, ओए। मैं कॉलेज ले आत हूँ बाबूजी। क्या काम करे है? तो रास्ता में जो लड़का मिलिस बाबूजी। वो तो रास्ता में मिलबे करी ना। पर वो लड़का ना बाबूजी। हाँ। मोला कहूँ के मारे हे बाबूजी। बोलो। हाँ। कौन मारे हे? बोले नहीं पता बाबूजी। ते घर में रह, मैं पता करके आता हूँ। ठीक है बाबूजी। ओकर मजा मैं बताता हूँ। हे, कौन मारे हे मोर बेटे रे? बताथो त बता बाबू। ई बता ना, सरपंच कोटवार का जाथो, एक एक करके घर पीछे झंडा चंगा के रहे मिट्टी ये बता दो। अमर हो ना, तुम हाथ उठा दे रे। अच्छा, ये पंडाल घर का हे? धक धक करने। जियरा डोलने लगा। वाह रे धक धक, मैं का फिकर ना होते हरिया तुझे घर हम। अजय! ए, मार डारबे का? कैसे जी? कोई आदमी चिल्लाथे बड़ा प्यार से, हाँ। ए जी, ए जी। नहीं, थोड़ा सा लंबा हाथ हो गया। आदमी नानचुक, लंबा हाथ हो गया। हाँ जी। ये गाँव के मैं टूरा मन हे जी। हाँ। मोर बेटी ना, इतना पीटे पीटे हद नहीं जी। ये कहाँ ठीक में? हाँ जी। ए मामा, ओए! इसकी हिम्मत, हाँ। इस गांव में जो मोर सिवाय तोर बेटी कोनो दूसरा घटकाय। ये कहाथे गाँव में टूरा पीटी नहीं करी। आधे घटका होता है। ए मामा, ओए! तूने मुझे बुलाया अबला समझकर, हाँ जी। और तेरे बेटी को आज मैंने घटकाया तबला समझ को। दे दनादन। दे दनादन। बाबा। दे दनादन। ओके, ओके। तो दे दनादन। दे दनादन। ये देख रे। दे दनादन। ए मोर दिमाग के घेरी बेरी चाटथस वो। हाँ, चाट। कैसे दिन दिन बुढ़ाथस, अक्कल नहीं है। दे दनादन का चीज है? नहीं समझे वो? नहीं समझे मैं। ऐसे करा। हाँ, ले तो। पीछू कर। ऐसे का? पीछू कर। मैं समझ गई। ए तिया। हाँ, खड़े होना करो। मोर भांचा बता रहे, हमर का 10 झन भैया, 10 झन भैया। हाँ, बता रहे हो। लइका बिचारा हे, पता नहीं चलिस ओकर बेटी कहिके। हाँ। मार दिस होही दुरापट। हाँ। अरे यार, नान नान लोग लइका बात ला गोली मारना। वो सही बात है। संगीता। हाँ, माँ। बेटी। हाँ। हमन बड़े जन गलती कर डरे संगीता। माँ, अइसे का गलती करेंव माँ? सुनत हस बेटी? हाँ। घर में चार सदस्य रबे बेटी, सबके सुमत अच्छा रथे त लाख रुपया काम बन जाथे यार। वो तो बात सही है माँ। अउ हम तोला एक भाखा नहीं पूछन, पढ़े लिखे लड़की हस बेटी। हाँ माँ। हम तोर बलम सेना खोज के ला डरे संगीता। माँ, तुमन कैसे बात करथो माँ? अच्छा बात करे, बहुत हाला बात करे, तो पीछू ढाक थोड़ी बात करी। बाबूजी, हाँ? मैं वैसे नहीं बोलत हूँ बाबूजी, मैं बोलत रही हूँ, मोर जिंदगी फैसला है। वो सही बात है। तोला भी तो एक बार पूछ ले रहतेंव ना। हाँ, पूछे नहीं सकते। हाँ, पर बाबूजी, हाँ? माँ, हाँ। मोला अभी शादी नहीं करना है माँ, मोला अभी पढ़ाई करना है माँ। संगीता, तोर पढ़ाई जिंदगी भर ही बेटी, पढ़ाई लिखाई कहाँ तो नहीं जाया। ए बस्ती के मन कही ओकर बेटी ओतिक पढ़े लिखे रही, मगर माँ बाप के कर्तव्य पालन नहीं करिस कि दुनिया हाँसी बेटी। हमर फजीता होही संगीता, ते पढ़े लिखे लड़की हस बेटी, ते पानी दे के आ जा संगीता। ऐसी बात है माँ। हाँ, जब तुमन सियान मन फैसला ला ले हो माँ, हाँ। कोई गलत चीज बर नहीं ले हो माँ। हाँ, बेटी। भविष्य बर ले हो माँ। बेटी। तो ठीक है माँ। हाँ। चलो, मंजूर है माँ। हाँ, संगीता। तूने मारी एंट्री यार, तुमने बाजी घंटी यार। हे भगवान, माँ बाबूजी मन बोलथे, मोर ले लमसेना लान कहिके, अउ वहू लमसेना कैसे हे ते? ऐसे थोड़ा थोड़ा सलमान खान टाइप के। फिर भी अब मोर फर्ज है पानी देके, मैं पानी ला दे देथों। आइए, आ जाइए। अरे, ये तो वही लड़का है, जे मोला आधा बीच में घटकाए रहे। ये लो पानी। हाँ, देना मोर रानी। वो क्या है ना, हाँ। लोटा लेके चलने से होता है परेशानी। हाँ। तो लोटा को पकड़ो और मेरे पीछे पीछे आओ। ठीक है। ऐसे समझदार वाइफ होना चाहिए, साढ़ू है। कमाल। अरे का बेटी संगीता? माँ, वो तो खोड़वा है माँ। खोड़वा है? हाँ माँ। ये दाई, ते खोड़वा है कथस बेटी। तोर बाबू भी। ना डोकरी। अउ मोला भी। नापे नुका के खाता भी एक बीता बेटी। ये दे, साले का सेठा मोटा पलट गया। अउ मोला देख संगीता, रवीना टंडन। हाँ, ये रवीना टंडन है, ये पिज्जा बनाथे, अउ मैं टिकट काटथों बाबा। संगीता, मौसी तीजा लेवात ले गे अउ का कहा, अतिक सुंदर हस बेटी, पतली दुबली, का सुंदर में रात बस्ती में रेंगथा ते देखथे, कहाँ कुबरा भर रबे, कहाँ तीजा लेवात ले गे ते। आज मौसी के बात ला मानते, धार धार बोहा जाते। संगीता, दूध खाथों, दूधा चोथों बेटी, जवानी के रूप खोजथे, रूप खोजथे जवानी ह वो। एक दू लइका के माँ बनबे तहन गुण खोजथे। खोड़वा लेगला कर बड़ दिमाग रथे बेटी। आज बस्ती के मन हाँसही, संगीता ओकर बेटी ह पढ़े लिखे रिहिस लेकिन दिमाग नइ रिहिस कही। तोर फदित्ता होही संगीता, समझदारी लड़की हस बेटी। जा पानी दे के पातर के आ जा मोर संगीता। अइसे बात हे माँ। हाँ बेटी। तो ठीक हे माँ, ये लो पानी। अब फिर होथे ना मोर परेशानी। हाँ। ओ, अब तेरे को क्या भारतीय संस्कार सिखाऊं? का? ए, चलो पाँव परो। चल हट, मैं नहीं परो। ए, बोलो ना परो। मैं बोल देंव ना, मैं नहीं परो। परो। का बोलिस? परो। परो काबर बोलथस? परो। पाँव परत हों। भगवान करे गुड्डू गुड्डू दे। आशीर्वाद देना हमर काम, फल देना भगवान के काम। उम्मीद पे दुनिया कायम है बेटा। माँ। का बेटी संगीता? मैं कॉलेज जात हों माँ। ते कॉलेज जात हस बेटी? हाँ माँ। सहेली मन संग जात होबे? हाँ माँ। देख बेटी, रस्ता में रेंगे बर अब्बड़ दिमाग लड़ाए लागथे या। हाँ माँ। कतको संगत बिगाड़ देथे बेटी, कतको बना देथे संगीता। अपन रस्ता में जाबे, अपन रस्ता में आबे बेटी। हाँ माँ। टाटा बेटी। बाय माँ। मोर एक ठन बेटी वो दाई। भगवान की कृपा कर दूंगा। और संगीता। हाँ जी। You are कहाँ गोइंग? कॉलेज गोइंग जी। अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। झपाए कोई तो मोरे संग झपा जाबे। एक तो माटी में झपा गे रहे। और मामा। हाँ जी। कहाँ चले? कहाँ जाबो? हाँ। एक काम करे भाचा। का काम? साबुन सोडा धर ले। अउ ओकर नीचे में तरिया लगे हे। हाँ जी। अउ नीचे में खेत हे। हाँ। एक नजर खेत में घूम के आ जाबो। आ जाबो। ओकर बाद नहाबो जी। नहाबो जी। नहा नहा के आबो। आबो। पके रहे खाना। बना। चल, बैठ के खा लेबो। हाँ, मामा। चल, जाबो जी। चल, जाबो। चल, चल, चल। तो हाँ, सुकेश जी की तरफ से उस भैया ने हमें 50 रुपए का पुरस्कार दिया है। इस भैया को हमारे पार्टी की तरफ से, इन भैया का हम बारंबार स्वागत करते हैं। जिंदगी की राह में, जिंदगी की राह में, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले, और हम अकेले, और हम अकेले, जिंदगी की राह में। का हाल ला बताओं संगी संगवारी हो, मैं किस्मत के मारा इंसान, बचपन से लेकर आज तक पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ला बेच डालेंव। आज मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रहतिस तो कतिस, बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर रे। लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथंव, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथंव। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारत रथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे संगवारी हो। एकर से कहीं अच्छा मैं इही जगह में फांसी लगा के मर जाऊं। हे रंग रसिया जोड़ीदार। अबे मैं मजा मारत हों त ते कहाँ सजा मारत हस? अरे बचाओ गांव वालों, अबे कोन अस, कइसन अस, का अस रे? अबे महूं नवा नवा आय हों, मैं फंस जाहूं बे। अरे मरे कोई तो डहर जा भाई, एक मत मर रे, फोकट बच्छही बे। इसीलिए कहते हैं ना, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी। मैं तो बनना चाहता था अमीर, लेकिन बना दिया गया भिखारी। हे भगवान, आज मैं भरे जवानी में अपन आप ला तोर ऊपर समर्पण करत हूँ भगवान। मोला अपना ले भगवान, अपना ले। अरे मत मर मोर भाई, अइसन जीवन दोबारा नहीं मिले मोर भैया। अबे फोकट माछी झुमही बे। जिंदगी की राह में। जिंदगी की राह में। अरे मत मर मोर भैया। रम जो गम के अरे मत मर मोर भाई, ओ रम गे का रे? ये हमर घर के मैडम कते डहर ले आगे रे? अजी मैं हूँ खोड़वा तो मेरा ससुर है कुबरा, लेकिन बीच में कहाँ से आया ये पारा कुकरा? ए, का होगे? ए रस्सी पकड़ के एकर का करत हस? वो झूलना झूलत हे। ए रस्सी पकड़ के ए जगह का करहूँ? फांसी होके मरत हूँ। छी, तोला शरम नइ आय, फांसी होवत हे बोलत हस? बेशरम ला का शरम लागी? मैं तो सोचत रहेंव यार, अगर मैं रोड में मरहूँ तो मोला कोई भी बचा लिही। एकर से कहीं अच्छा ये शॉर्टकट जंगल वाले रास्ता पर डगरी रास्ता हे, एमे मरथों, मोला कोई नइ बचाय, सोचे रहेंव। ये बता, ये परडगरी रास्ता से ते कहाँ आथस, कहाँ जाथस, का तोर नाम हे जो कि मोला बचा ले? ओ, डायरेक्ट इंट्रोडक्शन, पूरा नाम पता बता दे, फारम भरही तहन। मोला बोलेस? हाँ। मैं तो ये रास्ता से रोज कॉलेज आथों जाथों। अच्छा। अउ मोर नाव की? हाँ। मोर नाव तो संगीता हे। हाँ। वइसे ते बता, तोला तो ये इलाका में पहली बार देखत हों। हाँ। तैं कहाँ रहिथस अउ तोर नाव का हे? अउ तैं बोलत हस फांसी होत हों करके, त तोर फांसी होए के कारण का हे? का कारण रही फलाना, साले कोढ़िया हे, कमाए नइ सके। ये बोलना चाल ले बचा, पूरा पता चला बता करके। मोर नाम हे मनोज कुमार, मैं कांकेर जिला के रहने वाला आदमी। आज एक खैरागढ़ जिला के खम्हारडीह गांव में आके भटके के कारण यही है। बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव मोर कोई जगह नौकरी लगही, ये सोच के घर दुआर खेत खार ला बेच डालेंव। आज मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रहतिस त कहितिस, बेटा पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला छोटे छोटे बच्चा मन ताना मारत रथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं है, ते कारण फांसी हो के मरत।